जनवरी में ससुरा चले जाइब हो मिलनवा न मनवा के मालिक अब तो सजनवा हमार हो जाई। मिलनवा न मनवा के मालिक अब तो सजनवा हमार हो जाई। अरे बीस में हमार जब रहलू तो कैसे 21 में दूसर भतार हो जाई। अरे बीस में हमार जब रहलू तो कैसे 21 में दूसर भतार हो जाई। तो का करी तू ही बताओ। प्रजापति गुड्डू सोभिया। Music by Arya Sharma. हाथ जोड़ता ने बतलो न माने नया साल करी हो ना फीका हो जाई हसाई सभे जन जाए इना हवे प्यार के तरीका हो। इहे मतलब बिल्कुल ना हम उठल डोली धरावा देव बारात फिरावा देव हो। जानू हो हमरो काले बहई जतिया ऐसे जे करब तमार हो जाए। अरे बीस में हमार जब रहलू तो कैसे 21 में दूसर भतार हो जाई। अच्छा। अरे बीस में हमार जब रहलू तो कैसे 21 में दूसर भतार हो जाई। का कही प्रजापति गुड्डू सोभिया। गाना बनाने के लिए संपर्क करें 9507282983। पापा जी या भैया भहिले कसैया केहू नहीं मनलस कहानवा बड़ी हठ कैनी मम्मी के बतैनी तोहरे से करे के बियाहवा केहू नहीं के मानल। जब साथे न हमारा तू रहबू दिया कैसे मनी है पीनी हुइया। अंकुश राजा हमरो बतानी बस कैसे पियावा हमार हो जाए। बोलो अरे बीस में हमार जब रहलू तो कैसे 21 में दूसर भतार हो जाई। अरे बीस में हमार जब रहलू तो कैसे 21 में दूसर भतार हो जाई। रिमिक्स बाय डीजे गुड्डू।